हारी झड़ झड़ के पड़न लगी है। सुनीता, ए सुनीता। राम राम ताई। राम राम बेटी। आज न्यू क्यूकर इतने दिनां में गेड़ा मारया तन्नै? आए बेटी, उनका अनिल कै गई थी लासी लेण, वो किते बाहर जा रहे हैं, सांकळ बंद पाई, फिर मन्नै सोची मखा ले थोड़ी थारै पूछ ल्यूं, बिलो राखी है? बिलोया तो करते, पर कल मावस थी, ज्यां म्हारे आज बिलोई कोनी। तन्नै तो बेरा है, मावस आळा दूध बरत्या करां हम। ठीक है बेटी। अच्छा, एक बात बता, मेरे न्यू सुणन में आई थी कल उसके सोमबीर के रिश्ते आळे आए थे, के रह्या? ए बेटी, आए तो थे, रहणा के था, म्हारा तो पड़ोस कती जड़ता जाणा है, जड़दी बेल नै काटै हैं। देख, घर समझ में आ गया, छोरा समझ में आ गया, सारी बात समझ में आ गई। बेरा नी कौण निरभाग होक्का पीण के बहानै आया, अर उनकै इसी फूंक मारी, वो बोले, "हम घरां जाके बता देंगे।" अर ले उड़ै तै फेर फोन आ गया, बोला, "जी कोनी, हम तो उरै किते देखेंगे।" अच्छा। जो दूसरयां की जड़ काटै, उनका कदे भला हो जाएगा? मैं तो न्यू कहूँ उनके छोरे मरैं अर कदे नी बसैं, जो म्हारे रिश्ते में भांजी मारै हैं। ए ताई, देख, जिसनै भी इसा काम करया है ना, करया तो गलत ए है, पर तू भी अपणे मुंह तै क्यूं भूंडा बोलण लाग री सै, हैं? खामखा ए अपणे ऊपर बोझ लेण लाग री। बेटी, आत्मा रोवै है, माँ हूँ एक, मैं भी न्यू सोचूं थी ब्याह आ जाए, ये उम्र पोता पोती खिलाण की। ए उस तै छोटे छोट्यां के ब्याह होगे ना, बाळक स्कूल में लाग जाण, तो इसे लिकड़ैगा मुंह तै। तब फिर ताई, एक बात और बता, तू उसनै समझाया भी कर, इब भांजी मारण आळी बात तो तन्नै पट दे ही कह दी। अगले में कमी भी तो सै, वो दारू पिए जा, दिन रात धुत होया पड़्या रहै, हैं? देख बेटी, राम राम भाई, न्यू बता दारू कौण नी पींदा बेटी? मेरा तो ना भला बदकम अर बदनाम बत्ती कर राख्या है। सबके बाळक दारू पीवैं हैं, आज का टेम इसा नी रह रह्या। ताई, दिखण लाग रह्या है तो, जिसी थोड़ी पीवै हो। हाँ, तो नालियां में कौण पड़्या रहै? चल, सबके पीवैं हैं, हैं? कोई थोड़ी पी ले, कोई घणी पी ले, पर न्यू कह दिया करै, किसे की दिख जा अर किसे की दिखै कोन्या। इब तेरा तो रात दिन पड़्या रहै, कोई गाळां में तो छोड़ कै ना जा, कदे नालियां में पड़्या रहै, के बे ठेक्यां कै आगै पड़्या रहवै है। इतणी नी होया करदी ताई, हैं? अर कह देवां तो तन्नै काली आवै, बता। एकला ना पींदा, उन्नै ये निकम्मे प्यावां गाळ के आस पड़ोस के। हाँ, तो उनकै जाकै नै टक्कर मार बता, उननै गाळ बकण लाग री तू, जिननै भांजी मार दी। अड़ोस पड़ोस का क्यूं कहवै है? न्यू कहवै, जो तलब उठै ना, वो पीवैगा। हैं? हाँ। जिद हम कोनी पींते, ब्याहे गए, दाऊं थ्याहे गए, कमाण लाग रहे। अर न्यू कह सब पीवैं, मेरा धणी पींदा ना, मेरा देवर पींदा ना, बता, हैं? सबका तो खामखा ए नाम लेवै है तू। बेटी, मन्नै बेरा है कौण पीवै अर कौण नी पींदा, फेर न्यू कहा करैं, अक मैं कहंदी कोनी, म्हारी सब कह दे हैं। और ताई, ये तो बात देखो होण की होया करै है। तू तो न्यू कह दे, उसनै भांजी मार दी, उसनै भांजी मार दी, ये कोई बात कोनी होंदी, ठीक सै? न्यू कहा करै हैं, मिलेंगे संजोग अर झक मारेंगे लोग, चाहे कोई किम्मे कह लियो, जिस दिन होणा वो हो जाएगा। यो भी होगा बेटा, कोई न कोई तो पल्ला पकड़े रही है, के कुआरा ही रहेगा मेरा? हाँ, तो कोई ना पल्ला पकड़ रही है, जिस टाइम और घड़ी का पकड़ रही होगी, उस टाइम पै आ जाएगी, क्यों दुखी हो रही है? इब तो यो तन्नै सुलटणा पड़ेगा, और यो धंधा भी तन्नै पीटणा पड़ेगा। धंधा तो करे रहे हां बेबे, और के और कर के जा कोई म्हारा धंधा। ठीक सै ताई, काल ले जिए, काल दे दूंगी लासी, आज तो सै कोन्या। तो ताई नै के बेरा कोन्या था आज मावस, काल मावस थी? अरे कोन्या दिमाग में, मैं के कदे आया करती, आज बेरा नी क्यूकर भूल कै नै मखा ले माड़ी कढ़ी बनाणी है, मखा पूछ ल्यूं आड़ै। तन्नै ना बेरा, असली तेरह ताली है या। अड़ोसी पड़ोसियां का नाम लेकै नै हमनै सुणा कै नै गई है या। कल बाबू ए गया था प्रीतम के धोरै, हुक्का पीण ती ताऊ धोरै, हाँ। हैं, our new कहै, कोई ना आकै नै हुक्का पीवै था धोरै, अर उस आदमी नै भांजी मार दी। या सरेआम बाबू का नाम लेकै नै गई है। इब नाम लेवै क्यूकर रे? सीधम सीधा कह दी इसनै तो फिर। हाँ, न्यू बोली, कल आया था एक हुक्का पीण तई, हाँ। हैं, अर उसनै भांजी मार दी। वो क्या ना होण दे था म्हारा रिश्ता? कर जा, मैं तो जाई करूँ के घर, तू देख फाड़े ना माड़ी, माँ नै बताइए तो आंटी है। हाँ, ठीक सै। आच्छी बात तो सै कोन्या इस लुगाई की। बार बार जाऊँ मैं। ओ भी इब्बे लिकड़ना था तन्नै भी। आच्छे लोग हो रहे हैं, बता, म्हारे घर में आकर म्हारे ती बात सुणा सुणा कै नै जाण लाग रहे हैं। हे रे रजाज के मां बैठ गोरी राम रट के, ओढ़णा संगवा ले तेरा रे पल्ला लटके। हे रे रजाज के मां बैठ गोरी राम रट के, ओढ़णा संगवा ले तेरा रे। अरे ओ, के है यो? लाग गया तड़के पहली, हो गया शुरू, हैं? के बाबू तन्नै, उरै बैठ। मैं तो बैठ गया, बैठा दिया तन्नै। तू चाहवै के है, न्यू बता दे ना। बाबू, तैं न्यू बता, तैं के चाहवै सै? मैं के चाहूँ हूँ? हाँ। मैं न्यू चाहूँ हूँ, तू सुधर जा। सुधर कोन जा, जिंदगी बंजर बना दी तन्नै मेरी। मन्नै बना दी? हाँ। हाँ, मन्नै तो बना ही दी। क्यों? जन्म दे दिया, पाल दिया, पोस दिया, ओड़ जोड़ कर दिया, मेरा तो कसूर सै। जन्म दे दिया, पाल दिया, पोस दिया, इस तै आगे भी माँ बाप का किम कर्तव्य हो सै? अरे तो कौन सा कर्तव्य रह गया, मैं और के करणा सै मन्नै, वा बता दे तेरे लिए। बहुत काम हो सै बाबू, तन्नै जमा न्यू खोल के बताऊं। अरे तेरा कोई काम कोनी, बस पीवण पीवण का काम है, हैं? तो और कोई जवाबदारी सै कोनी मेरी, तो क्या करूं इब? कोई जवाबदारी तो संभालूं। घर संभालण की जिम्मेवारी तेरी कोनी के, मेरे ब्याह रखी है क्या? इब आया सै असली मुद्दा पर, ब्याह आले पर। बता, घर के संभालूं बिना ब्याह, बता। अच्छा, मतलब की बात या कही तन्नै। अरे मैं नाट के आऊं हूं के रिश्ता आळां नै? बाबू, क्यों पड़ोसियां नै बेहूदा करै सै? क्यों उनके ऊपर ब्लेम लगावै सै? मेरै तो न्यू लागै, मेरा ब्याह करी तू राजी कोनी। मैं राजी नहीं हूँ, हाँ। तो तीसरे दिन रिश्ता आळे थोड़ी आवैं। अरे तीसरे दिन आवैं तो किम हां करके तो जां, घर में पां कोन टिकण दे उनका। या कमी तेरी है, मेरी कोनी, यो कोनी होण दे रही। या पहली चोट बता दे सै उसनै। अरे तो वो साला रामपति आळा देख, आधा किल्ला आवै सै, तीन टाबर हो रहे सैं उसके, अर मेरे एकला के 5 किल्ले आवैं सैं। उसका कर्म देख, कर्म करे है वो बढ़िया, कमा के खा है, ठीक है। तू सब क्यांए का आग लगावण लाग रहा, कुण तन्नै छोरी देगा? मैं कौन सा मांग के खा लिया? मांग के खाण ते भी बदतर हो रहा है तू, हैं? अरे वो कमा के खा सै, उतना वो तो मेरे घर ही बैठे दे देगा। कुण दे देगा न्यू? कमा के खाणा पड़ेगा, इसते कोनी आवैं, बर्बाद करे है। छोड़ बाबू, बेमतलब की बात ना करे। वा बता, मेरे मामू लेके आया था, वा के बात रही? के बात रही? हाँ। बेरा कोनी, कहने के न्यू कही है, दारू पीवे है, गाळ्यां में लोटे है, हैं? मेरा कसूर सै यो? भाई, जो ऐब होगा ना, वो आगे आवेगा। कितना दिन छिपाएगा? छिपाया कोन जाया करे। बाबू, न्यू कहा करे, माँ बाप भगवान हो सैं, अर भगवान सब किम छिपा ले। हम तो छिपा ल्यां, लेकिन यो गाम राम, यो किस तरह छिपण देगा? गाम, हैं? गाम राम किमे कोनी होवे। किमे कोनी होवे। क्यों गाम नै बेहूदा करे? चल, खड़्या हो। मैं तो आप चल्या जाऊंगा, खड़्या हो के तू घर नै चल्या जा। खड़्या। और टूक खा के ना आराम कर ले। आराम। ठीक है। कड़ै आराम लिख राख्या सै बाबू? कड़ै आराम लिख राख्या है? इसा कड़ै इसा के जाम गया। इसा के तो बढ़िया के जाम गया, लेकिन बदनाम तो तन्नै कर दिए, हैं? अरे अच्छी करतूत कर ले, किम्मे कोनी बिगड़्या इब्बी भी। जरड़ी ना भींचे बाबू। मेरा जी तो इसा करे, तेरै थपेड़ी सा मारूं। जिंदगी सर लगेगा इस पेड़ के जाके। नरक बना दी तन्नै। नरक बना दी। हाँ। तेरी खुद की जिंदगी तू बर्बाद करण लाग रहा है। इसनै छोड़ देगा ना, ब्याह हो जाएगा। ठीक है, अब मन्नै न्यू बता दे, ब्याह इसके सेती करवावै है, कोई छोरी के गेली करवा के राजी है? इब तो अपणा तो सारा है यो सै। देख। कसर है कोनी। घर नै चल्या जा, अर जाके न टूक खा के पड़ जा खटोली में। तो चल्यो जा। चल जाऊंगा। इतने सा इतने जैम दिया जापा, खामखा का जी नै कलेश और हो गया है तड़के सांझी। करड़ा दर्द हो रहा है हाथ में तो। भींचे ना इसनै। मैं के करूं, तन्नै इसे सिकदड़ पे लवाया है यो। मन्नै इसा लगा इसनै उल्टा लेके चलेगा और कढ़वा के ल्यावेगा। वो खून तो ले लिया, इब इसनै कढ़वाए दे को ना मेरे। तो इब तू न्यू बता, तन्नै बढ़िया अस्पताल का चक्कर में भी ठा ए क्यूकर राखूं? तन्नै 36 बार न्यू समझाई थी, गर्मी की टेम सै, के दाड़ के देणे इसके डांगरां नै, तू लागी रह, गर्मी में चक्कर आ गया। फिर पड़गी, तू लाने भी दे, काम तो करना ही पड़ेगा। सांझी सवेरी कर ले, दोपहर में जाके उड़ै खसी एक पाड़ने जरूरी इसके तन्नै। मन्नै के बेरा था, कै दिन रोजाना करया करती, आज चक्कर आने थे ये। तो तन्नै के जोर आया भाई, तू न्यू बता। परेशानी तो मेरै होई, तन्नै ठा के ले गया हूँ, उड़ै पीसे लागे सैं, अर जै किमे हो जाए तो मैं कहीं जोगा कोनी रहूं, बुढ़ापा में कुण टूक दे रे मन्नै? तन्नै तो ले जाण का उलाहना दे दिया, पड़ी मैं, सारा गात दुखण लाग रहा है। गात दुखण लाग रहा। चोट तो मेरै लाग रही और नस में मेरै दर्द हो रहा। दर्द तेरा लक्षणां सर हो रहा सै। न्यू मत कहा कर तू। आज ही सवेरे सवेरे आध बिलोई दही पिए कर, राबड़ी पिए कर, तन्नै न्यू बेरा गर्मी कितनी पड़े, ख्यात रखे कर थोड़ा, शरीर कानी भी देख ली कर, एकला काम, काम सारी हाण। तू तो न्यू कह नून गेर के पी ले, मन्नै को भावे ना, खांड ला दे देसी। देसी खांड रहण दे तू, पहली ही तेरै शुगर की शिकायत सै। तू सारी बात आप कह देगा, जो चीज मंगाऊं उसनै तो ना कह मारे जागा। लूण गेर के पी लिए कर। ना, मैं ना पीऊँ। वो ले आऊंगा तो खांड मैं तो दूसरा पीऊंगी। ले दूंगा सेंधा नमक। आ जा। के आ जाऊं, मेरे तो हाथ में घणा दर्द हो रहा, मान जा इबी, कढ़वा ले इन्हें। चाल, आ जाने ले जाएगा तू उड़े मन्ने बरात में। अशोक, अशोक। बाहर ना गया बाबू। क्यों, क्या हो गया? ये तो हमने छह बार समझा राखी सै कि तेरी सासू ने दो दिन आराम दो, गर्मी गर्मी या दिखण दिखण की रह रही, कोनी जान रह रही। तो बाबू, हमने थोड़ी कहा हाँ तू काम कर माँ, धक्के तै आगे होई रहो है, न्यू बोली मैं ही जाऊंगी घेर में। बता क्या खातर गई तू रिमा के लिए? ये तो मेरा जाण का सूत बैठ गया। हाँ। नहीं तो के बने रे, चक्कर आगी, उड़े थाना में पड़ी पाई, ग्लूकोज चढ़वा के ल्याया सूं इबे। और वो थी यार तेरी गेला, वा कड़ गई? बेटी, वा गोबर पाथण खंदा दी, मखा और से कर दो फारी होवे है फिर। ओहो माँ, तू भी ने, बेरा ना क्या था काम में टूटी रहे, दो दो बहू है तेरे। इब उड़े पड़ी रही चक्कर खा के, और किमे घणा हो जावे तो। नहीं, आपका चाहे जी लिकड़ जाओ, बहुआं ने बोल्या था, आराम करो। क्या हो गया? कड़े हांडे भाई तू? काम गया था बाबू मैं तो। काम गया था? अरे काम में तो कोनी करो, या तेरी माँ उड़े घेर में चक्कर आगी, पड़ गई, वो डांगर तू कोनी बदल सका था? माँ, तन्ने काम बिना कोनी सरे ने, तेरे ते अर बाबू ते न्यारे चार माणस और सैं आड़े, आप कर लेंगे। बेटा, मन्ने के बेरा था, मेरे गेल्या न्यू बन जाएगी। ये भी बेचारी बिराणी जाई है, बहुत काम करे हैं। अर मन्ने न्यू सोची बेटा, मैं क्या बूढ़ी होई हूँ, मैं भी थोड़ा सहारा लवा दूँ इनके काम में। ए माँ, आज पाछे ना सोचिए तू या बात, ठीक सै? यो गर्मी सी पड़े है या जवानां ने बूढ़े बना देवे, ठीक सै? इतने जने बीमार हो हो के पड़न लाग रहे हैं, आराम करया कर। 24 घंटे ना कूलर के सामी खाट रखेगी अपनी बस तू। वो बात तो ठीक है बेटी, फिर गर्मी तो थारे खातर भी तो सै। कोई बात ना माँ, हम तो फिर भी बालक सां, झेल लेंगे इस गर्मी ने, या बूढ़ा ने लेकर न बैठेगी, तू बच कर न रह बस। या ठीक कहण लाग रही है माँ, इस गर्मी ने सोच समझ के टपाए दियो। हाँ, सही कहा है। अर माँ सच्ची हूँ, एक बात और बतानी थी, वो मेरी ताई आई थी सुमित्रा, लासी मांगण ताई। के राह पा गया उसने म्हारे घर का? न्यू बोली, अक उनके गई थी अनिल अर के कहवै थी कि बेरा ना किसका नाम ले थी, बोली उनकी साकळ बंद पाई, तो सोची थोड़ी दो घूंट लासी की थारे तै घलवा ल्यूं। मैं कल मावस थी, इन बातां तो छोड़ो, और बेरा के बोली? के बोली? मन्ने तो न्यू पूछ ली, मखा न्यू कहवै थे, कल सोमबीर के रिश्ते आले आए थे, के रहा? न्यू बोली, एक बुढंगड़ धोरे बैठ के ना हुक्का पी गया, भांजी मार गया, नास जाइयो पड़ोसिया का, भाई मरियो, छोरे मरियो इनके, मेरे छोरे खातर भांजी मारे हैं, न्यू मारे हैं, हैं? अर कल बाबू गया था उड़े, ताऊ धोरे, प्रीतम धोरे हुक्का पीण खातर। क्या खातर जाया करे बाबू तू? वो तो गाल में चालता हूँ, वो हुक्का भरी बैठा था, दो घूंट मार ली, मैं के चुगली कर दी उनकी? फिर अगली ने तो ले दिया ना सीधम सीधा नाम। बाहर आई ने न्यू ना दिखती खप्पर भरणी ने, अक तेरे छोरे में किसे लक्षण सैं, पिए दारू, नाली में पड़ा रह, दुनिया ने दिखे है। या बात मन्ने कही, मखा ताई तू अपने बालक ने तो सुधार ले, वो तो सारा गाम ने दिखे है, अक कितना बेवड़ा है, क्यूकर दारू पी के ने कुत्ते मुंह चाटे जावे हैं, न्यू कह देश के पीवे, किसका कोनी पिंदा? उनका छोरा का रिश्ता तो होणा कोनी, बेकाम में लोगां गल में लाग के फिरे सैं। बाबू, क्यां तै कोनी होणा, या बुराई तेरे बंधणी है। तू जाके उड़े बैठेगा, तन्ने ताश खेलणे हो तो प्रीतम भावै है, तन्ने हुक्का पीणा हो तो प्रीतम भावै है। बता कौन सी बात हुई है? सुणे, प्रीतम और उसमें दिन रात का फर्क है। वा है ना खप्पर भरणी है असली, बिना काम में नाज पाणी लेके चढ़ जा आदमी का पास। बस ताई, तू अपना बीपी ने भी हाई ना करे, मन्ने तो ये बात न्यू बता मन्ने, उनका घर ही बैठण खातर उनका छोरा का रिश्ता करवा दूं के मैं ही? मेरा हाथ में सै के कोई? फिर तू बैठा ए ना कर उस धोरे। फिर तो हमने बेरा कोनी किस बात की जलन है। अरे बाबू, जब बैठो ना, तो घर तै बाहर बैठा करो। जब मेरे ताऊ धोरे तन्ने बैठना भी है, उनके सामी ना बैठा करो, उसके आग लाग जा कती भूंडे आली। अरे मन्ने बेरा है जलन सै, मेरे दोनों ब्याह गए, डाला सी मेरे बहू आगी। दोनों ब्याह गए, फिर सोमबीर का रिश्ता इसके बना था, वो तो देख लिया इसका बाप ने ढंग के सै, वो तो जी तुरंत चल के आया। फिर जिसकी किस्मत में लिख्या हो ना, उड़े जाया करे। उसका किस्मत में लिखे तो के हो सै, आदमी में गुण होने चाहिए। म्हारे छोरे कितने शरीफ है, अर साला बैली बता। कोई बात ना, फेटण दे, मैं खोलूंगी उसके काना के तो ताले से। खड़ी हो ले, चल कूलर आगे। इब तो कर ले तू ताले आराम। खोलण जागी तू। आराम कर ले तू। चल, मैं नींबू पानी ले आऊं बना के ने। ये बस अस्पताल में ले आ, सो आंधी पाले माइंड की खड़ी होगी, बोल्या मैं देखूंगी। चल बाबा, गाम में चलांगे, आजा। के काम गाम में? वो धनपत की छोरी रूस के आ रही है, तन्ने बुलावे थे। अर तू किमे ओला सोला बोल जाएगा, इस तरह तो मैं तन्ने हाथ डाटण खातर ले चलूंगा, सै तीन तो कोनी हो गया, आया कोनी। आ भाई चाल, आंधी पानी पिया ना और ना उड़े और ना उलाना। छोरी का कसूर है सारा, अर तू बोलिए ना फालतू। अरे अनिल, तन्ने बेरा है यार, कल तो मेरे लिए माँ के दिक्कत होगी, गर्मी कितनी पड़े सै। हाँ, ग्लूकोज चढ़वाई, अर मैं तन्ने कहूँ था यार, 2-3 दिन की छुट्टी लगवा दे ने। हैं? का नाइट की ड्यूटी लगवा दे यार। कसूती गर्मी पड़े है, तन्ने बेरा है। चल करिए हिसाब तै बात है। हैं? ठीक है भाई। हाँ, और इब तो ठीक है आंटी। ठीक है भाई साहब, राम राम। किसका फोन आ रहा था? अरे यार, दोस्त का फोन था, ड्यूटी लगाया करे ना कंपनी में, उसका फोन था। मैं तो न्यू कहूँ था, गर्मी घणी सै, नाइट की ड्यूटी लगवा दे भाई का तो। मैं नीचे देखण लाग रही सूं, बेरा नी कड़े गया, रोटी खा लेंदा। ऊपर आके बात करे गर्मी में। के रोटी खावां गर्मी में, किमे खाण ने जी कोनी करे। तो रोटी तो खाणी ही पड़ेगी स्याणा, राबड़ी बना राखी, राबड़ी पी ले एक गिलास, गर्मी इतनी पड़े है। चल खावांगे ले। मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था, अर मेरी बेबे और आ रही है, बालकां की छुट्टी पड़ रही है, तो जाएंगे 4-5 दिन। किसी बावली बात करे सै, गर्मी कितनी पड़े है, के करेगी, रहण दे। तन्ने बेरा सै, वो मेरी बेबे आले बालक सै ने, बोले मौसी आ जा ना, छुट्टी पड़ रही सै, हैं? अरे बात उनकी भी ठीक सै, फेर न्यू देखे न तू, या आग बरसण लाग रही, बीमार हो जाएगी। माँ कोनी देखी थी, कुकर चक्कर खा के न पड़ी थी। तो माँ तो होगी, गर्मी का के करां, के इलाज है? तो जाणा तो पड़ेगा, इन्ने दिनां में टेम लागे सै। अरे इन्ने में नाट जा, कदे राजी खुशी कह दिया कर जाया। 5-10 दिन की बात सै, यो राम बरस जाएगा ना, फिर जाइए, हफ्ता रुकिए जी। यो राम बरसेगा ना, इतने छुट्टी पूरी हो जाएगी। बालक मौसी ने याद कर रहे हैं, अर अगला मानता ए कोनी। न्यू तो कहंदा कोनी, चाल मैं छोड़ आऊं तन्ने 4-5 दिन। तो तेरी भाण के जाइए, छुट्टी पूरी होया पाछे। और बता, के बताऊं? कौन सी भाण के जाऊंगी? चार भाण सां, सारी आ रही छुट्टियां, मैं रह रही सूं। मन्ने तो जाणा कोनी, मैं तेरे भले की कहूँ सूं। तड़के गर्मी सही जाएगी, हांडिए ग्लूकोज लगवांदी। तो दवाई दुआ दिए। अच्छा, मतलब बीमार होने का शौक सै तन्ने, बोली दवाई दुआई दिए, को बात सै तेरी? तो ना माने तो तू बीमार करके राजी सै, बोले बीमार हो जाएगी, बीमार हो जाएगी, न्यू ना कहंदा, चल जाया, 2 दिन जाया, 3 दिन जाया। घर में मेरी भाभी भी सै, कह कदे जाण की, वाणे ठाणे सुथरा लाग्या करे। तू तो कोनी मानने। अरे मानूं के, मानण की बात तो मानूं, मेरे कोई आंट कोनी, चली जाइए बेशक, मैं ना नाटदा, मैं तेरे भले की कहूँ सूं। देख, न्यू तो मुंह फुला के कहोगा, चली जा, मैं तो किमे ना कहना, तो मेरे पै जाया कोनी जावे। राजी खुशी कहोगा तो जा आऊंगी, नहीं टाल कर दूंगी। राजी खुशी तो मैं ना कहूँ तो, मन्ने दिखदा कोनी, तड़के किमे तेरे दिक्कत होगी तो मैं क्या लागूंगा? चल तो रोटी खा ले। तो मुंह ना फुलावे एक तो, मुंह ना फुलावे। ढंग तै बोल पड़े। के ढंग तै बोलूं? इतने दिनां में तो कहूँ, कदे कदे बात नहीं मानने मेरी। चल, रोटी घाल दे। चल। देख, थोबड़ा नै ठीक कर रहा कर। ठीक कर राखी सै। एक बात बता, तेरे समझ में कोनी आवै के? क्यूँ लोगां गेली फंसदी हांड्या करे, हैं? अरे किसे के कहण तै टाल कोनी होया करे। जिद बणन का टेम आवैगा ना, जिद आपे बण जाएगा। किसे के गल पड़ी कोनी बात बण्या करे। न्यू कोन्या बणन दे, कोई भी म्हारा रिश्तेदार आ ले, यू तो म्हारी रिश्तेदारी में लागे है, यू तो मेरा यारा प्यारा है, इसा बाहर ले जाके ना जा चाह पाणी पी ले, उड़े तै ना हो जाए। क्यां तै बुलाया करे तू, जी म्हारे छोरे नै कोई देखण आ रहा हो, जरूरी है? ये भांजी मारे हैं जिनका छो उठे है। माणसां के धोरे माणस आया करे, अर फेर रिश्तेदारी दुब्बा वर्गा नाल फंस रहा हूँ। कित्ते किसे की कित्ते है, किसे की कित्ते है। रिश्तेदारी तो मिल्या ही करया करूँ, पाया ही करया करूँ। तेरे समझ में कोन्या आवे। लोगां के रिश्ते हो के ब्याह भी हो जाए ना, जिब न्यू बेरा पाटे अक ब्याह हो है छोरा का, अक छोरी का, अर तू पहले लाग जाए ढोल बजाण, हैं? समझ में मेरे नहीं या समझ में तेरे कोनी आ रही। ठीक, इस घर ने बर्बाद करण पर तू तुल रही है। इन्ने टिंगर है, वो कोनी सुणदा, इन्ने ऐब है, वो तन्ने पाड़या है, तेरी कमी है या सारी। मैं घाल घाल के प्याऊं हूँ अर दुनिया पीवे है, दुनिया पड़ी रहे है, कदे मंदिर के बाहर, किते जोहड़ पे, किते गाल में, पर अपनी कोई नहीं उड़ांदा तेरे की ढाल। अच्छा, मेरे घर की मैं उड़ाऊं हूँ, और उस मंदिर के पुजारी ने भी मैं 10 का नोट दे के कह आया, अक सवेरे धूतू में बोल दिए, अक प्रीतम का छोरा गाले में पड़दा हांडे है, मंदिर आगे पड़दा हांडे है। न्यू कहा करें, ईणी जाल अर सेला डाला, ज्यां तो म्हारे सिर पर चढ़ जाए हैं, घाट कोई कोनी रह रहा। अर मैं न्यू कहूँ थी ना, तू अपने भाई माने है ना कि ये म्हारे नजदीकी हैं, वो ही तेरे दुश्मन बने बैठे हैं। अर दिखा दूंगी, छोरा का रिश्ता होण कोनी देवां, जै इतने उनके तू मैं बढ़िया रह, उनकी बात मानने का तो। यो फतूर काट दे, कोई किसी की जड़ कोनी काट्या करे, अपने कर्म ने कोस, उसने बढ़िया रास्ते लगा दे टिंगर ने, सुधर जाएगा। और सुधर जाएगा ना तो रिश्ता भी हो जाएगा, कोई बालक दे भी देगा। न्यू बता, अशोक के जो बहू आ रही, वा मेरे सोमवीर के आणी थी, तले तले तागा किसने फेरया? उनने तो फेरया था यू। मेरे पे के बर्दाश्त हो रही है? अक उनका तो दो दो बहू और मेरा उन तै बड़ा, इब ती कुआरा हांडण लाग रहा। अरे ओ, इस बुद्धि ने संभाल ले, इब्बी भी किमे कोनी बिगड़्या है। देख पराई चौपड़ी क्यों ललचावे जी, बासी कुसी खा के ठंडा पानी पी। उसका पल्ला पकड़ रखा था अशोक का उसने, तन्ने तो जिद अशोक के गई है वा। ये आवे तन्ने तो, तन्ने और कुछ नहीं आवे है। बुरे हमने माँ बेट्यां ने बना लेगा, बाहर के साचे और हम झूठे दोनों जने। हैं? अरे बेहूदी, किमे शर्म कर ले, क्यों किसे ने खामखा लिपण लाग रही है, हैं? साची लिपूं हूँ, न्यू कह, जिसने ना कही हो ना, उसका कति छो नहीं उठा, न्यू कहेंगे पाणी पी पी के ना कोस, और उनका बढ़िया लागे है, पड़ोसियां का नाम लेंदे एक साथ, इसका मतलब वे कहवैं हैं। कोई किसे की कोनी कहंदा, ठीक है, सब अपना कमाया खा है, किसे ने खाण ने कोन देंदी तू, क्यों कहेगा तने खामखा? इस महीने में भी तीन जने आ लिए, एक जना तो रोटी भी खा के गए, कई आदमी थे वहाँ, खर्चा कोन लागदा के म्हारा, अक मेरा लहू नहीं जलदा, हैं? इब ती के तो मेरे पोता पोती स्कूल में जाण लाग ले, पर ओए बात सै नाश जागा उनका, अक जो भांजी मारा। जोड़ा परमात्मा के घर ते बन के आवा है, ठीक है, कोई किसी का तोड़न ते कोन टूट्या करे, जो उसने बना दिया ना जिसके साथ जोड़ा, वो बनेगा। ठीक, कोनी टाइम आया है इब्बे, इस टिंगर का ब्याह होने वाली रात कोनी आई सै, मान जा। बनेगा जिब, जिब मैं मर लूंगी, मेरे कर्म में कोन्या देखना सुख। आड़ा मारया जाऊं भीतां के खाड़े, एकली पड़ी पड़ी, सब कुछ याद आवा मेरा भी। उस तो छोटे छोटे बालक ब्याहे गए, और सब तै नाश करना तो तू है। तू पंचायतां में भी बैठ के न्यू कहे, "हाँ भाई, मानू हूँ गलती, मेरा छोरा पीवे है।" हाँ, तो गलती की जगह गलती माननी पड़ेगी। कुकर्म इसे करे है और सह तू देन लाग रही है, दुख पावेगी और रोवेगी एक दिन। मेरा तो एक बेटा है और प्यारा लागे, मेरे पे घेटी में गूठा ना दिया जा, समझे? मेरे तो डार हांड दियोगी, मेरे भी एक है। मानना है तू, अक तेरे एक सै। क्यों कोनी मानदा? मानू हूँ, लेकिन उसका कुकर्म देख न, कर्म किसे करण लाग रहा है, हैं? तेरी बेबे ने फोन करया था ना, वा भी छोरी बता थी, तू खट नाट्या। अगर ना इतना दारू नहीं छोड़ लेगा ना, इतना मैं नहीं ल्यूं रिश्ता। उसकी ननद का छोरी थी वा, ठीक है, न्यू किसे के रिश्तेदार के बालक ने दुखी कोनी देख सकूं मैं, तेरे कहण ते। अरे माँ, न्यू कह दिया, हम माँ का तो पूरा सहारा था बेबे, हैं? वो सहारा तो सही, लाकड़ी लुकड़ियां का। सारा ही था, एक जनी घेर मां जंती, गेल्या लाग का जंती, ये दोनों आना पड़ा है। ना तो ये माँ मेरी गेल्या आ जावे, तू किमे ना किमे घर का टपाए पावे। घर का रोटी टुका कर लेंदी इतना सारा। ओए तो, तू कह दे, हाँ बेबे, बड्डा माणस का देख, सहारा तो खूब हो है। ये बड्डा माणस का यो सहारा हुआ है, देखा के ये मन्नू लाग लाकड़ी की रोटी किसी ने ठा रखी आड़ ते। ये घणी लाकड़ी पड़ी थी उस दिन। तो बेबे, और माँ संभाल जाया कर दी। गेर गलत जगह पे है ये। हैं? के करां? माँ ने न्यू कही थी, "माँ, उड़ी सी गेर दे माँ, और छड़े लगा देंगे काट के।" मानी कोनी। छड़े लगाने तो जब बचे हैं, बनस्टी तो छोड़े कोन्या। इब न्यू देख ले है, कोई कोनी, ले जे दिन में ठा के लुगाई। के करां, मैं सोचूं ना ढोए लिया एक दो दिना में। हाँ। बना के इनके अच्छे भरे भरे भरोटे। छात पे गेर लेंगे। हाँ, सांझ ने ले जाऊंगी, तोरे घाम। हाँ। सांझ ने सिरे सिड़ाऊंगे और दो तीन गेड़े कर देंगे, ना तो ये जांदी रहूंगी, फिर सारा गैस बालना पड़ेगा। और गैस वाली रोटी अपना तने बेरा खा कोनी करना कोई। हाँ, ये बांधण का भी ना ले, मेरे तो नू थी मगले गोबर गेरे आवांगे, पाथे आवांगे। दवा पड़ी ओड़ा रस्सी, देखो, माँ छोड़ के जा रही। कोडोड़ सूल हो रही है, देख के ना कदे चाल जागो। यो खड़ा से माणस भाई, बखत की या हो रही से भाई। नहीं, ये पजेब तो म्हारा बटोड़ा में बाजणी थी, म्हारा कोनी भाई। पड़ोस कोई ताऊंदा है कोनी हमने। देखा री माँ, आ लिया ना, हैं? टाइम बांध रहा है यो, मैं सही कहूँ थी। तड़के सांझ ने नू बेरा है, इब गोबर गेरण आओगी, इब घेर मा आओगी, जब्बे आले है। इसका तो रोज का काम हो गया। कोई बात कोना, आज बोलन दे ना उल्टा, जाग ना समारूंगी, देखिए। दोनों ताहले मारेंगे तो सिर में गल्ला हो चुका। तोड़ ले, अपना पड़ा रहेगा, दारू पी रहा है। दारू पी ओड़ नू बेरा, बड़ा बेरा लाग जा है। अब ये बहू अड़ा रही है। और बनानी पड़ेगी इसकी घर ने। इनका घर ने उलाना लेके जाऊंगा, जो मानने की इतना कौन। अरे जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। अरे जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। न्यू मानना कोनी। अरे जा। कौन बेवफा? और किस ते प्यार कोनी करना? हैं? जेठ लागे है। आओ माड़ी मोटी शर्म तने। तेरी बोड़िया लागू हूँ और क्यूकर बात करे तू? तो तेरा क्या? तू तो टाइम बांध रहा है तड़के सांझ का, हैं? तो उसका काम हो गया तेरा? हाँ, कोई ना, कोई ना, पी रहा है, पी रहा है, क्या न मुंह लागे, क्या न मुंह लागे, धाप के बेशरम हो रहा है। अरे तो सरकारी रास्ता से भाई, उरा कर भी कौन जान दोगे तामे? आहो, सरकारी रास्ता, मैं सरकारी कोने पर है, ठीक से, अशोक की बहू हूँ। कदे घणा स्याणा बणदा हो। वो तो मेरा साला, वो तेरा बाबू सै ना, वो मान गया सी। मैं न्यू कहूँ हूँ, इब्बे भी तमीज तै बोल पड़ो, ठीक सै, ना तो सारे रिश्ते की लिहाज भूल जाऊंगी मैं। अक पड़ोसी लागो, रिश्ते में जेठ लागो। ये छोड़, छोड़। छोड़ के छोड़, पी के नै मूत अर लाग ज्या लुगाइयां नै छेड़न ती। तन्नै बेरा है, जे रिपोर्ट दे दी तो किसी किसी धारा लागेंगी? हैं? के ले जाएगी पुलिस ठा के, के बोल्या करै रोज रोज आके? बतेरे दिन हो गए न्यू शर्म करती करती नै। अब तो कोई ना, पी रहा है, पी रहा है। घरां जांदे बताऊंगी, तेरे हड्डां तोड़वाऊंगी, देखिए। ए, तू कन बोल दे सीधा, तन्नै किसने बोल्या भाई? आड़े बैठ के नै के गाण लाग रहा था तू? जा बेवफा जा, हैं? ये तो कौन बेवफा खड़ी आड़े को बताइए, मन्नै तो कोई ना दिखती आड़े। जो बात सै वा तो कही जागी, तू सै वा बेवफा। आधा तो बाद रिश्ता हो लिया था। देख ले, सै ना धाप का ना बेशरम। मैं कह्या करती ना, यो मेरा मारे आवे है, अर तू न्यू कहंदी ना, पी रहा है, ना किमे कहिए, ना किमे कहिए। अर क्या मैं रिश्ता हो लिया था? मेरा बाप थारे घर ना आया, जब बेरा लग गया था तेरे चलतरा का नै, जब मेरी नाटगे थे, हम कोनी करदे रिश्ता। आधा तो फालतू रिश्ता हो लिया था। ना, ये तो पक्का जच गया, तेरे खातर गावै था गाणा भी। तो कोई ना, आज आखिरी बार गा लिया ना। इब देखिए तू के हड्डां तोड़वाऊंगी मैं, चटनी बनवाऊंगी तेरा हड्डां की पिसवा के नै। अगर नहीं किमे करे ना, तो काल फिर आड़े गाणा गावैगा यो। आज बेवफा का गा, काल फिर कौन सा गावैगा यो? हाँ, मैं गवाऊंगी, मैं बनाऊंगी ना तानसेन। ये तानसेन कोनी हो आप, मेरे में कोई लता मंगेशकर बड़ जाए। हाँ, तेरे में तो बेरा नी के बड़ जा है। थोड़ी बार समाई रख, फिर तेरे में 70 ढाल के भूत भी बड़ेंगे अर भूतनी भी बड़ेंगी। तू आड़े पाइए, अरे। जा असली हो तो। चल ले लाकड़ी, पाछे देखांगे, पहले इसके हाड तोड़वाने मन्नै। सासू की भूतनी तो कोनी आवे कोई। कड़े कर दिया नाश, साले का ताजमहल बनवाऊंगा इसका भी। चल। लग गया माँ किमे फर्क? इसी सुपात्र औलाद हो जा बेटा, तो आपां आराम लाग जा। एक तो हांड्या हुंड्या ना कर माँ तू, छोड़ दे हो घर का काम, वे दो दो रही आप कर लेंगी। इब कित हाथ लाण दे हैं बहू मन्नै काम के। आराम करया कर, किमे गर्मी कितनी पड़े सै। इंजेक्शन लवा लिया है अशोक दोनों टेमां, घणा आराम सै इब तै। तो के कहा था डॉक्टर भी? न्यू कहा था 2-3 दिन और लवा लियो, ये ग्लूकोज चढ़ के ना आराम आ जाएगा दाऊं। हाँ, तो परहेज दाम करिए खाण पीण के। ए बेटा, मन्नै कहण की जरूरत ना है, बड्डी बहू तो कती इतना ध्यान राखे है, खिचड़ी तै, दही तै, न्यू आगे तै आगे। बढ़िया है माँ। हाँ, बताण लाग रही, इतनी कामल बहू और इतने कामल बेटे हैं, मैं तो गंगा जी में जो बो रही थी। ए माँ, ठीक सै। हाँ। औरां के घरां देख के ना अपना घर ठीक सै। ठीक नी, बहुत ठीक है। दुनिया रोंती हांडे जा है। मैं न्यू कहूँ, हे भगवान, दुनिया की नजरां तै बचाए राखिए मेरे बालकां नै। सही राह पर चालां हम। और के बेटा? भगवान की दया तै ठीक गुजारा हो रहा है। सही सै बेटा, कित गई रे बहू, मन्नै दिखती कोनी, मन्नै ना दिखे ना, मेरा तो जी भी तो ना लगता ही। बाड़ में जा रही रे। ए बेटा, भूल जा हूँ, दिमाग बड्डा हो गया ना सब। बोड़े भी घणा है, काम हो जाए हम। ए बेटा, उनने भी न्यू कह दी एक बार तेरी भाभी ने, न्यू कह, भाभी, तड़के बखत तो निपटाया करो, दिन में लोट ले, तड़के बखत तो उठ जाना, फिर ये काम तो बच जाएंगी। कहूँ तो बतेरी हूँ। बस रे बेटा, पायां में दर्द कोई ना, बस यूं क्यों दुखी हो रहा, रहने दे। दुखी क्यों होता माँ, बता। ले मेरे इसको और मार अरे मेरा बेटा, जिमता रह, भगवान थारी जिंदगी निरी लांबी दे और निरोगी काया के साथ दे बेटा तुमने। धाप का गंदा आदमी, इसा गंदा आदमी नहीं देख्या आज तक मैंने। और वा ताई मेर लेवे। क्यों गया भाभी? वो सोमबीर, रोज का काम हो रहा है, लेहर पिटोड़ा में पहुंच जा है। आज भी उड़ै जा रहा था अर बैठ के नै इसे इसे गाने गावे है, जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना, समार का यूं गेर करे। अर ना इतने में वो माने कोनी, तम जाके जब तू सोड़सी नहीं भरोगे ना, इतना आँख होवे कोनी उसके। उसकी इतनी हिम्मत बे उड़े की, मैं देखूंगा। अरे भाई कड़े है? भाइया का जिक्र ना करे भाभी। क्या है? तने बेरा कोनी उसका, मैं आप समारूंगा उसने। भाई का आगे तो जिक्र करेगी, और बड़ा काम हो गया, रोज ओड़े पावा हमने। तड़के सांझ के तीनों टाइम वहां बांध रहा है, इस टाइम आओगा, इस टाइम आओगा। मैं तो सोचू था पड़ोस का काम सै, नकटा हो रहा सै। हाँ, उसका करे ही होगी काम बढ़िया तू। हाँ तो मैं मार के तो आई हूँ, बुढ़ना सुनाओ था। ठीक करया, तू क्या ना खाई, हम सारे तेरे गैल सां। इसने तो ठीक कर दिया अपना काम, पर न्यू इन बातां माना कोनी, उसकी सोड़सी तू भी भर दे। मैं आप सुलटाऊंगा माँ, और थमने आण की कोई जरूरत कोनी। और जब तेरी ताई के मैं टन बोलेगी, तो मैं रही। हम भाई इतनी हिम्मत सै उनकी। बात की न्यू करे जा है, मेरा ब्याह ही आनी थी, आधा तो फालतू तो रिश्ता हो लिया था, हैं, तू इनके चली गई, ये रंड रोने रोन लग रहा था। गोबर खाता हांडा था, न्यू कह क्यों पीवा था मुंह ते, हैं? हरामजादा अपने लक्षणां टाल होई है, न्यू कह। मन्ने तो ना कहण में तो कसर छोड़ी कोन्या बरमा, छकमा सुणाई है, पर यो रोज की रोज न्यू राह में पाओगा ना, म्हारा तो जाणा ही लिकड़ना दूभर हो जाएगा। चिंता ना करे बेटी, लातां के भूत बातां तै ना मान्या करे, आज उसने आपे समार देगा। अरे माँ, बाबू ने भेज देंदी गेले, अकेला चलेगा, लड़ाई होगी तो रोड़े। फिर और के प्रसाद बांटण जा, लड़ाई करण तो गया है? के धन है उसका? मेरा छोरा आपे करया होगा उसका काम है। ए माँ, धन तो कोनी, फिर वो तो दारू पी रहा सै। हाँ, तो कोई ना, चोट लाग जाएगी। घर के तो दारू ना पी रहे ना, घरां ही पाओगा वो। इसा बलड़ा कोनी, वो कूड़े बैठा पाओगा, मैं कह कै आई हूँ उसने, ठीक सै? जा लिया होगा न्यू तो। और गाम राम जाणे है उसने, और मेरे बालकां ने भी जाणे है। सही है, आज एक बार थोड़ा कह आओगा ना सोनू, तो आपां ने यो आगा दारा पाओगा फिर। सही कहो या बात तो। हाँ। रोज ओड़े ना तो सै। दूभर हो जाएगा, घेर में जाणा, पाणी ना जाणा, न्यू डर डर होया रहेगा, कदे आगे पा जा, कदे आ जा, हैं? न्यू डर रही। कमी कोन्या थारे में, और डरण की जरूरत कोन्या। कमी तो कोन्या माँ, पर वो लाग जा न्यू गेला गेला, दारू की बोतल ना हाथ में रखे और गीत से गाण लाग जा है। आण जाण आले भी न्यू देखे हैं, अक किमे ना किमे कमी होगी है शौक आली बहू में। रीना ने तो सही काम करे माँ, बट्टा ही मारे उसके। ठीक करे, ठीक करे। न्यू कोन मानना था। गया गुडड़िया न्यू दो तीन बार न्यू चक्करी खांदा। सही करे। ये उसको डर तो हो जाएगा। ठीक सै माँ, ले मैं चाय बना ल्याऊं। मेरी तो बनाइए ना, इसने नींबू बना के धर रखा हो, दे दे मने। ठीक सै, ल्याऊं सूं। देख, हरामजादा कमीण। प्यार की दुनिया में खुश रह। माँ, माँ, आज तो न्यू चाले पाट रहे थे। छोड़ दे इसने, निरभाग। छोड़ दे। जमाने काला और था न्यू। काला सूट था, नीले काले रंग पे मोरनी रुदन करे। चलो, किसका था काला सूट? हट जा बाबू, मेरी बात सुन। माँ, के मैं कोई बहाना हो चाहे, हाथ तो लग गया आज। बेरा नी, मेरा तो समझ में नहीं आ रही बात, किसका हाथ लग गया, के के समझ में आओगी तो किमे बकदा हुआ समझ में आवे। बता, तेरे तै कै बार समझा रखा है। क्यों? मका सांझ ने लेकर लौट जा कर, हैं, दिन में क्यों पिया करे तू? बड़ा दर्द हो सै माँ, आड़े। के है रे सोनू? के है? के दर्द है? ए, के बात है? छोरे छोड़ पहले। के छोड़ूं ताई? छोड़ दे, के बात है? इस पे बूझ लो, कहीं भगवान छेड़ता हंडे गयो। ये भी लक्षण लाण लागे था मैं। अच्छा, बूझ ले इस पे। और तेरी इतनी हिम्मत होगी कि म्हारे घर में बड़कन और मेरे छोरे पे हाथ ठा दिया तूने। इसकी इतनी हिम्मत है? अरे तो इसके यो के सांड छोड़ रखे है। फिर अरे तू ही तो अरे बहू ने क्या तेरे बोले था ये उल्ट सुल्ट? के कहा था बेवफा? के? हाथ छोड़ दे भाई, हाथ छोड़ दे। मर जाओ फिर, आग लगा दो। तू हाथ छोड़ दे, छोड़ के कहा है? छोड़ दे इसने। मर जाएगा यो, तेरा नाम लाग जाएगा। अरे तो तामी कौन सा इज्जतधारी सो? लोगां की बहू ताम भी ले गया सो। सोनू। बढ़िया करया, एक और मार। तू पीट ले। क्यों? किसकी बहू ले गया रहे हो? किसी, म्हारा हुआ था रिश्ता सोमबीर का, वा थारा जा रही था, हमने के बेरा कोनी। चुप हो जा ताई, फालतू ना बोले तैं भी। अरे चुप क्यों हो जा, सारे नेग टेले हो लिए थे, फिर जाके इन्ने की तो पाणी मां लाई होई आग सै, तले तले तागा फेरे हैं बाबू बेटा। अरे बाबू पंचायत मूछ फरामदा हांडेगा, न्यू कोन बेरा। कोई बात होई? टिक जा, इबी भी टिक जा, किम्मे कोन बिगड़या है। क्यों हाड्डां तुड़वावे है और क्यों हमने बदनाम करण लाग रहा है? किसकी इतनी हिम्मत है, अक हाड्डां तोड़ देगा? किसे के दूसरे के बालकां ने उल्टा बोलेगा तो इसने छिड़की धरेगा के? माँ। सिर कोनी तारेगा इसका। तेरा तो 3500 रुपया खुंडी बैठा सै यो, और मेरा रिश्ता खुंडी बैठा सै। भगवान अनठा ले। अरे तामी सारे मर जाओ सी, हमने के ठेका है? म्हारा घर आस पास आ गया ना, और तेरी भाभी और कन देख गया, मुंह ना फोड़ दूंगा तेरा। अरे तेरे घर ना कद गया, गाल में कर भी कोन लिकड़न देंगे। गाल थारी हो। गाल तेरी सै गाल। क्यों बाबा, ताई, मैं ठा दूंगा तेरे पे भी। हाँ, ठा दे, ठा दे, तू मेरे पे ठा दे। ठा दे, तू मेरे पे ठा। क्या था उधर समझता नहीं। पड़्या रहण दे, मर जाएगा, तेरे सिर हो जाएगा। देख, मर जा इसका। इसी बात करण लाग रहा है, म्हारे घर मां का ना देख ले, कुकर कसका बोलता, तू मरदा कोनी इसका। कमी है तेरे में। अरे, एक इसका कमी है। ठीक है। सब दूध के धोए हैं, मेरे में है यो। सोनू, मैं फिर भी कहूँ, हाथ लाण की जरूरत नहीं है, मुंह तै भी हो सके है बात। क्या तो उसका ताई, कई बार समझा लिया यो। अरे, तो समझा है। पहलवान है धोली सै ना। के कर देगा नहीं? क्यों? बोल। अरे, म्हारे के नु तो पाछा हाथ में धरे हैं के? सब उठाओ थारे हाथ, देखूं थारे हाथां ने। देखे कोनी, गाल सामने बोल ले रखी है, और गाल में भी ना लेने दे। कमी सा पड़ने में जिद सुननी पड़े है, नहीं सोनू का सिर कोन फिरे, घर ना की थप्पड़ मार दे। समझा लिए ताऊ, आखिरी बार कह के जाऊं हूं, धरती पे तो खोद दूंगा। अरे किमे कोन खोगा। मैं न्यू कहूँ, एक आधा और धरूंगा। अरे तू रहण दे। चले जा ना भाई। अरे टिक जा। राम ठाव भी कोनी। चुप हो जा, इब तो डट जा। मैं के इज्जतदार आदमी सां हमी, घरी आएड़ा का किम। कड़े इज्जत छोड़्या है, काला मुंह तो करवा दिया, बाहर लिकड़न जोगा कोन छोड़्या। अरे न्यू कहा करे, घरी आएड़ा ने किम कहना नहीं चाहिए। चलो ठीक सै। ढंढोरा पिटवा दे गाम में, हैं? गाल में को लिकड़ेगा, ले आंदी होगी तो देख ली तो के फर्क हो गया, हैं? अरे उल्टा बोल्या है यो, साझेदारी ना ले, पछतावेगी, कमी है इसमें। ना भी बोल्या होगा ना, तो तू बात ना पका देगा। अक बोल्या है मेरा तो। मैं कोनी पकांदा, एक शिकायत कोनी इसकी, जगह जगह शिकायत आवे है। किसे का सिर फोड़ आवे, किसे के लिए ऊं लड़ाई कर ले। क्यों? परमिट मिल रहा है इसने? पिट के कोनी आवे मेरा बेटा, पीट के बेशक आ जाओ, मन्ने कह रखी है। हाँ, तो आज पिट गया ना, आज तेरे कारण है। तेरे कारण। मेरे कारण कोनी, इसका लक्षणा कारण। ना तार तो भाज्या थे आवे। जा चौकीदार ने। और गिटा के न घेर दे इसने। चौकीदार ने कहा न्यू गेला मार दी। रोटी घाल दूं के? रोटी कोन खावां। और भूखा ही मरेगा। ना, ना, आज तो पनीर दे दे, रोटी क्या ना? हाँ। जा, अपना काम कर ले, बैठ जा तासां पे जा कने। तेरा बरगा बाप हो गया जी, पनीर पड़्या है कड़े। बेटा, नू ना बोल्या कर दे, तेरा बाप सही हो। न्यू बता, हम के सारी उम्र जीवेंगे, हैं? तन्ने भी देखना चाहिए अपना अच्छा के है, बुरा के है। छोड़ दे इसने, तेरा ब्याह ना रखिया, तेरे पर डटया नहीं जांदा दारू बिना। कितना समझाऊं हूँ मैं तन्ने, हैं? कत्ते ही मेर ल्यूंगी, न्यू बता दे। के कोन डटया जांदा माँ, ये भी एक के तो यो सहारा सै, ये भी इसने छोड़ दूं तो जिंदगी कोनी। इस सहारे के कारण कोनी ब्याह जांदा, कितने रिश्ते आ लिए न्यू बता। गाम में जणा जणा पूछे है, अक थारा आए थे, के कह के गए, कद होगी सोमवीर की सगाई, ले लिया ब्याह सगाई, हैं? किस किस ने जवाब दन दिया हांडूं मैं? ब्याह सगाई तो न्यू कह रहा माई ऊपर लगा। बेटा, अपने भी हाथ में हो है। कर्म करना चाहिए हम इंसान ने, हैं? न्यू कोने बेटा, 24 घंटे तू पिया रखे, और तने के जरूरत थी इस बहू तै कहने की कुछ भी? तो उसने के कहूँ था माँ, मैं तो न्यू गाँव दा आओ था, गाल में कर रही है, तो वो सोनू आ गया तो ठाड आली बात होगी। छोड़ इन बातां ना तो, और आगे ध्यान रखिए इसी चीजां का। ले लासी ले आऊँ, लासी पी कर लोट जी। ध्यान ने इतना, इससे जो गाबरू बने तो इतने बड़ी बड़ी पूंछ है, जानकारी घर तक ठुआ दूंगा। आज आज की बोतल और चढ़वा के, और इसने कढ़वा दे, बतेरी चढ़ ली। कढ़वा देंगे। ले, किमे तरबूज खाए लिए, सीला कालजा हुआ है, बीमार देही सै तेरी। ठीक, तू भी खा ले, सारे मैं खाऊंगी। अरे किमे चीर तो लेण दे, एक फाड़ी चीरी कोन सै, तू भी खा ले। अरे आज साले का इलाज माँ। वो ताका बोल नहीं। बंद है। अच्छे पाड़े। किसका के करया या? वो प्रीतम वाला रिंगट कोनी बेवड़ा, सोमबीर। हाँ। घणा फालतू उछले था। अपनी मिली भाभी ने उल्टा बोले था। समारिया साले ने। तेरे में तो अक्कल तो सही कोनी। क्यों बाबू? अरे तो मरिया तो पहले ही पड़िया सै वो, दारू का खावड़ा सै, नाम लाग जाएगा। बिना पिटने जब वो काबू में भी ना आना था, बालका की इज्जत पर बात थी। ओ तेरे या इज्जत धरी रह जाएगी, या गर्मी की टेम और कड़े फिर जी पे लाग गई ने, तो बेकाम में जेल बनेगी। बाबू समझाण गया था मैं, मन्ने उल्टा लग गया बोलने। पर समझणी आदमी सै के हो, तन्ने मेरा पी पाओगा। तो सुनी जावा उसकी। सुनी जावा, ही डाल के न्यू भोके करे सै, के बता। अरे बाबू, तारा टाइम और था, ये मार पे कौन सुनी जा। ऐसा है सै ना, आंती जांती बहू ने छेड़ेगा ना, तो बर्दाश्त तो बाहर है या बात। के बहू है ना, कह देर, वाह मार देर दो। मैं आप सुलट लूंगा बाबू, तुम फालतू भी भड़क ना दिया करो। सुलटन ना के दरिया सै? रमे कोनी। उलाने तो मेरे दोहराओगे, तू के सुलटेगा? फिर? कौन है? खुद उसका बाप कहता प्रीतम है। नुला इसको और पाड़ है। अरे वो कहन कहन का सै, जा छोरा का किमे हो गया ना, छोरा ही का नहीं पाओगा वो। देख बाबू, तेरी सारी बात मान लूंगा, फिर या बात ना मानू मैं। सही कहे छोरा। हाँ, सही कहे सै छोरा, तू और तेरा छोरा बस सही तम नहीं बेरा है। मैं आप समझाए दूंगा भाई, तेरा गरम खून सै, आराम ते रहे करो, छो नहीं ठाए करे। चूड़ी कोन पहर रहे बाबू हाथा में, ठीक सै ना? हाँ, हम ही पहर रहे सां के चूड़ी, हम भी तो समाई रखा सां, सोच समझ की चालना पड़े सै। आजकल आला छोरियां में ज्ञान कोनी। ज्ञान की बात कोन्या, ठीक सोचे है बालक। हाँ, तू और सारा लगाई दे। फिर गलत ना लगानती मैं। गलत ना लगानती। तन्ने न्यू बेरा सै के माणस का माणस मारे ने, और थोड़ी बहुत चोट फेट आ जा, केस होंदी आनी बार को लागे। इसते अच्छा तो बहू कने मरवाए दे ने, तो किमे कोन बिगड़ना था। बहू ने भी समारा था हूँ ते। तो फिर और उसका जी काटोगे? फिर एक दिन देखा, दो दिन, उसका तो तीसरे दिन का काम था। फिर वही बात है, थारे में अक्कल कोनी के, तमने न्यू बेरा सै सोधी कर रहा उसने, गाल में पड़िया पड़िया वही भोंकी जा सै, उसने न्यू ही कोन बेरा कुण आओ सै, कुण जा सै। ठीक सै, समझा दूंगी छोरे नै, पर झाड़ा लागे बिना वो मानना ना है। ये तरबूज तो खा ले, चाल पड़ी। तू खा ले, मन्नै तो खा लिया था, बहू नै दे दिया था। या समझा देगी। हम ही तो उरै सां ही कोनी जाणां, माणसां में ही गिणती कोनी। लुगाइयां ही चौधर आगी, छोर्यां ऊपर नै मुंह हो गया। तेरा मुंह का क्यों तरबूज सा पाटण हो रहा है? टाइम पे कदे घर नहीं पाया करे तू, हैं? के बात है? ये घर में पड़्या रहूं सूं, चाहे किते चल्या गया तो के बिजली पड़ गई? पड़्या रह है, लुगाई का चाहे किमे होंदा रही हो, माणस का भामा ही कोनी। किते तेरा बुखार हो रहा ना, को लिकाड़ा लिकड़ रहा ना? हारी बीमारी की ना कह रही मैं। तो और क्या होगा? मैं उस सोमबीर की कहूँ हूँ, तेरी बहू पै लाइन मारता हांडण लाग रहा वो, तेरी बहू नै अपनी बहू बतांदा हांडै है वो सारे कै। जान है, उसकी बात पै कौन विश्वास करेगा? भले बहू बहू करदा हांडै, आखिर में तो उसकी बोड़िया लागै है। या चीज वो तो ना मानता, वो तो नू कह है, तेरा रिश्ता मेरी गेल्या होणा था। आज घेर में बेरा है, बैठ के ना दारू पीण लग गया, और जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना, इस तरह के गाने गाण लग गया। पहले तो उड़ै समारया घेर में आके नै, हैं, और फिर सोनू के हाड्डां नै तोड़ के नै आया। रे बेटी की बाप है, रे वो दारू पीड़ा माणस नशा में किमे भी कह सकै, के बेरा वो तन्नै हाँ, ये दारू पीण आले ना इसे बात का फायदा ठावे हैं। अब दारू पी रहा था, दारू पी के ना उन्नै नू बेरा लग गया, अक मेरी गेल्या उसका रिश्ता होया था, दारू पिए पाछै उन्नै नू बेरा बड़ा पाट गया, अक घेर मारी होगी वा, हैं? अरे न्यू कहा करे, कोई टेम घड़ी होया करे सै, वो सूत बैठणा हो है, तेरा जाणा हो जा, उसका आणा हो जा। कई दिन तै देखण लाग रही हूँ, तड़के सांझ दोनों टाइमां का टाइम बांध रहा है वो, अक इब आड़ै आवैगी अर इब आड़ै आवैगी। अरे तो फिर तू सोनू नै क्यों भेजै थी? मैं चला जांदा, मैं बातां बातां समझा आंदा उस ताईं। समझा के आंदा? अरे माणस, समझा के आंदा बस, हैं? तेरे तै तो खरा मेरा देवर ए लिकड़ै, मेरे के हाड्डां नै तोड़ आया वो। फिर? मैं समझा आंदा। अरे तेरी लुगाई नै छेड़ण लाग रहा वो, अर तू नू कह मैं बातें बातें समझा आंदा। फिर न्यू बता, ये उसका मारे तो वो अर्थी पै लोट गया, आगा पड़ला राह में कड़ गया, हैं? तू देखिए इब, टोया भी नहीं पावैगा वो, ठीक सै? अच्छा, तो हाँ, लातां के भूत बातां तो नहीं मान्या करते, माँ आली बात सही है। आज लातां के लिए समारा होगा ना वो, जब देखिए, जब लाइन पै आवैगा वो। आर आला माणस आर लग गया करया करे है, कोई बात कोनी, ठीक सै। तो तू एक काम कर ले ना, यो हाथ दे दे उसका हाथ में। के करेगा तू? तन्नै भतेरे दिन राख ली बहू, बस वो भी हो लेगा बहू आला। हाँ, फिर तू भी जाए, मैं राजी है उसका। आई मैं राजी है। और के? तू होए रहा भेजण नै। होए रहा भेजण नै। अरे भाई, नू थी खून खौलैगा माणस का, मेरी बहू थी नू क्यूकर कह दी, है इसे नू बेवफा क्यूकर कह दी, प्यार क्यूकर कह दिया। वो बातें बातें समझा अरे जब किमे कह देंगे तो गाम राम उससे का नहीं बोलेगा भाई, घूंट मार रहा था, ठीक है, कह दी होगी, आखिरी में माफी हमने मांगनी पड़ेगी, अक हमने मारे और फिर भी हम माफी मांगां। तू भी गाम राम तो सारी कहाणी का कहण आला है। इब वो जो पी कर मेरी गेल गेल लागेगा ना, तो गाम राम नू भी कहेगा, अशोक आली बहू में खोट होगा, हैं? इन्हें गेल गेल रखे है। बता, किस किस के मुंह बंद करेगी अशोक आली बहू? कोई बात नहीं, इस बात नै बुझा दे, ठीक सै, आगे करेगा, फिर देखांगे के बनेगा। बता। इब के मैं नहीं कहूँ तो उसने? ये जो सोनू मारे आया उसके, तो फिर क्या कहूंगा भाई? ये वो समझा लेना बात बात में तू। बात बात में समझा लेना। देखा है के ना? बेरा टिंगर के कितने के मारे होंगे, समझ में कोनी आ रही ना। अपना तो सही साड़ू यो। उसको मारे तो उस चीज का दुख सै, मेरे ती वो उल्टा सीधा बोल गया, उस चीज का दुख होना चाहिए। अरे मेरा दुख तो सै भागवान है, फिर भी तू भी समझदार सै, क्यों सोचना चाहिए, आगे घर नै बात बताने की सै ना। समझदारी भी निभाई है मन्नै। जब बिना बोले वो तड़के सांझ मेरे स्यामी आया करता ना, और जब तक मैं नहीं कही, इतना मैं भी नहीं बोली। पर आज वो बोल लिया है, ठीक सै, उसकी इतनी हिम्मत होई है, अक वो मेरे स्यामी बैठ कर दारू पीवे और मेरे ती उल्टा सीधा बोले। जब जाकर नै घर क्यां ती बताई है, कल नै और किमे बात बड्डी हो जावे, फिर तू ही नू कह देवे, पहले किमे बात हो रही थी तो बताई क्यां तै कोन्या। ठीक सै, किमे होली सो होली, इब मैं मिलूंगा उसका बाबू तै, मैं करूंगा बात। इब भी बाबू तै ही मिलेगा तू, हैं? कते डरपोक धाप के नै? अरे कही उसके छोरे नै मेरे ती, नू कह मिलूंगा उसके बाबू तै, बाबू तै के करेगा मिलके? अरे वो घूंट मारी पाओगा, फिर मेरा गल में घल जाएगा। और फिर उसके वही ताने आओगे, तेरी बहू मेरी होनी थी, तेरी बहू मेरी होनी थी। तू ये चूड़ी पहर ले ना, दे दूं काढ के? हैं, क्यों लुगाइयां तै भी गया गुजरा हो रहा है। थोड़ी सी देर आया था घर नै, रांड का सुहाण कोनी जमा भी। मेरे तो सुहाण सै, तेरे मर्द माणसां आले गुण खत्म हो लिए। कसम है। ओ। हाँ भाई। तेरे धोरे आऊँ था मैं। हाँ, बता। के बताऊं तने, ये मारी किसारी बरगी मूछ है, तेरा औलाद बस की कोनी के? भाई, उस दिन वाली गलती मानू हूँ मैं। टिंगर तो होगी गलती। बात गलती की कोनी। और फिर एक बात बता, सोमबीर घर, वो के है, सोनू घर नै जाके ना थपेड़ भी आया उसनै। अरे, याए तो कहूँ सूं, बड्डणा। सोनू बताऊंदा होगा, मन्ने तो उसकी साझेदारी कोनी ली। हैं? मखा और मारे, करम इसा कर रखा। काका, जी लिकड़ जाएगा उसका। तो के करूं इब? के करूं? अरे औलाद ने तू संभाल की राख मेरा भाई। जिद औलाद सर तै ऊपर का हो जा ना, कोई फायदा कोनी हो सोमबीर। हाँ भाई। तू के समझे है, के सोचे है? मैं उसने कहंदा कोनी, समझांदा कोनी। अरे समझा के हार लिया, कोनी समझ में आंदी। मोल माल की ले के और उसका घर बसाए दे, उसने पलेट दे, गेड़िया में दे दे, जिब टिकेगा वो, नहीं कोन टिके। यो ऐब जितना रहेगा ना, इतना कोनी बात बनती। कितनी बार आ लिए, हैं? अरे सीधा रिश्ता कोन बना, मोल की लिया दे कोई। फिर यो काम तू कढवा दे ना। क्यों, मन्ने पूछ के जाम्या था? सोमबीर, किसी बात करे, हैं? तो तू तो इसी बात करे है, बता। अरे जब तेरा औलाद ब्याहण का ब्योंत नहीं था, सेहरा बांध की, अर यो परथाला करवाना तन्ने जरूरी था? ओ भाई, तू सुन, ब्योंत आली कोई सी बात कोनी, या किसी बात करण लाग रहा है। ऐब के कारण रह रहा छोरा, नहीं के कमी है? ऐब क्यों करण दे तू, छुटवा उसका। अच्छा, न्यू कहा करे, बुरा जाम जा, बुरा आ जा, भुगतना पड़या करे। ठीक है, यो मेरे है ना, इस कारण तो कह सै, तेरा हुंदा तो तू के कर दे रे? मैं मारूं दोनों टेम जूत। किम्मे कोनी लागे, छोड़। ये छोड़। खामखा की बात हम किम्मे कोनी दे रहा। खामखा की बात। हाँ, खामखा की है। जिद मैं न्यू कहण लग रहा, ऐब के कारण औलाद सर के ऊपर के खेल गई। अरे ये सब तो बहाने सैं, सर पर का औलाद कोन खेली, वा पैरां भी खेली थी, फिर संभाल कोन करी। ओ भाई, ठीक सै, तू एक, मैं तन्ने न्यू कहण लाग रहा, कोई बालक का जुगाड़ बैठा दे, चाहे दूज बर हो, चाहे बालक आली हो, तेरे कोई हाथ में है तो करवा दे, के बेरा सुधर ज्या। देखूंगा, और के इलाज सै, तैं तो तेरली दी करी। अब भाई, मेरा कसूर कोनी सोमबीर है, मन्ने ना लताड़े तू बार बार में, हैं? अरे मैं उसने कह के प्याऊं हूँ के? मैं खुद खिलाफ सूं इस चीज के। अरे न्यू देख, उसकी संगत कड़े है, वो कड़े उठे बैठे सै, वो छुटवा। अरे वो मन्ने दिखा के पीवेगा के? मैं कड़े टोहंदा हांडी जाऊं उसने, हैं? साला हो गया। सुन सुन के ना अर कान पक लिए, इसा जी करे फांसी खा के कुआं में पड़ के मर जा। दोनों काम करेगा के दो बन के करूं तो? कौन से कुआं में पड़ूं बता? मेरा तो कहण का मतलब यो था, म्हारे वो बडणा छोरा तो सै ठंडा, अर तन्ने बेरा सै उस सोनू का, कोई न कोई घणा छो उठ गया ना, अर आच्छे लाग गए ना भाई, उसका जी लिकड़ जाएगा, अर म्हारा और घरवासा खराब करेगा। जी लिकड़ने के रह रहा। अरे बड़या पड़या है ऐब तो, किम्मे कोनी उसके भीतर में। ठीक सै, ले देखां, कड़े न कड़े तान बैठ उस दिन है ना, सोनू समझा के घाल्या था मन्ने, मैं बेटा यो तो डूब लिया, तेरी जेल हो जाएगी, कोई फायदा कोनी इसने कहण में, इसने ज्यादा वो करना। या बात रोला में समझ में कोनी आया करे, तोल की को लागे। आ गई उसके सोनू के समझ में, न्यू बोला ठीक सै ताऊ, थोड़ा समझाइए। भाई समझाऊंगा, के करूं, बाप सूं, नीचा देखना पड़े है। एक सोनू सोनू कोनी, गली में लिकड़ना दूभर हो रहा है। जणा जणा आज म्हारे छोरे के मारी, आज म्हारे बहू ने किम बोल्या, आज बोल्या फलाणे लुगाई ने किम बोल्या। अपना साला के पैर बांध की घेर देना घरी। कितनी बार घेर दे, हैं? अरे 24 घंटे मैं घर में किस तरह बैठा रहूं? या बात भी एक बात और है, डूब तो रांड गई। अरे उसकी माँ की करया धरया है वो सारा, ठीक है? वा भी दारू पीऊ है। अरे वा उसने कहण कोन देंदी, उस्से की तो मिलीभगत सै, जिद्दे उसके पांख जा मरी है। मैं कहा कदे वा भी पींदी हो उसका गेली। अम्बे, वा डूबे थी। बेरा लेकिन कोनी उसका चश्मे वाली का घाट हुआ भी कोनी। माँ बेटा का एक वो हो जा ना, पर कोन पड़्या करे, एक आदमी हाय हाय कर दे, हंडी जाओ। तन्ने एक बात बताऊं, सोनीपत की हुआ, तन्ने न्यू कोन बेरा कितनी खतरनाक लुगाई सै। अरे तो और मैं के कहण लाग रहा हूँ, एक कोनी कहण दे, तू डट जा, तू टिक जा, तू न्यू कोनी करे, तू न्यू कोनी करे। अरे के कसर छोड़ रखी मैंने, कौन सी कमी है, हैं? ठीक कह सै तू। फिर के करूं मैं? मैं भी मजबूर हो रहा हूँ सोमबीर, तू मन्ने कह तो है, लेकिन मेरे छाती पर हाथ गेर रखी औलाद ने। देखां जा, इब तो कोई काम सर जा था वो। हाँ, इसा समझ आला है ना, तो तेरी भाभी ने समझा ना किमे, मेरे लिए तो वा सुन की कोन दे रही। शेर का सिर में लाठी मैं कोन मारूं भैया। सोनीपत में और नींद में कुछ भी हो सका है, मैं नहीं कहूंगा उस लुगाई ने, मेरे गल में घल जाएगी। अरे तो यो है तो आंट है, या बात नहीं हो तो पाछे वो सुधरे जा। हाँ भाई, ठीक सै रे, क्यों मगज खा सै? मैं जी गाडली का कपड़ा मारूं। ठीक सै सोमबीर, कर ले भाई काम। और देखिए कोई बालक की सोल बैठ जाती। अरे तो टेम लागे करे ढाल की बातां में, कोई बात, कोई ले रहा काट की बहू दे दूंगा मैं तने। मैं तो कहूँ हूँ। कहूँ सूं। सोमबीर। हाँ। न्यू ऊपर काम चल लगा, कितने दिन हो गए पड़े ना तने। के करूँ? समझाया करती ना, बेटा ना पिया कर इतनी, ना पिया कर, पर तने एक नहीं सुनी। असल गलती तेरी कोन्या, गलती बेटा मेरी है। तेरी के गलती है माँ? मेरी या गलती रहगी, अक मांगदे रुपये काढ़ काढ़ के दे दूं तेरे तै, अर कदे डाट्या कोन्या। डाट्या तो कोई के माँ, तेरी गलती कोनी, गलती तो मेरी है। मैं बेटे के लाड में आगी, मन्ने के बेरा था अक एक दिन या मेरे घर के दीवे के फूंक मार देगी। मन्ने बावल पर ली माँ, उस अशोक वाली बहू के चक्कर में, और घणी पीण लग गया मैं। बेटा, वा अपनी कोन्या, म्हारे आवे जिब अपनी थी। गलत काम गलत, हमेशा गलत होवे है। सोचना चाहिए, इतना तो तू भी समझदार हो रहा है अक भई अशोक की बहू हो इब। माँ, समझ रही कोनी जमा, दिमाग खराब हो गया मेरा। ईब तो छोड़ देगा? माँ, ईब तो छोड़ के ही मरूंगा। किसी बात कहण लग रही है, अपनी क्यों कोनी वा? भाई के छोरे के जा रही है तो भी अपनी ही है, हैं? न्यू कहा अपनी कोनी। बाबू, तब तो रणदीप भी न्यू कह, भाई भाई हो सै। आज तेरे समझ में आ गई? तकिया ला ले, ले। आज ताई तेरी या समझ में कोनी आई। और मन्ने हन बार बार यही समझाण की कोशिश करी थी, अक अपना पराए की फर्क करो। यूं बता, जब तेरा कुछ हो गया तो मैं क्यां के लागूंगी? अरे वो पड़ोस में हो के भी सगे भाई बरगा मानना है मन्ने, हैं? और देख, कम से कम 20 साल ताई इसके रिश्ते का जिक्र चला रख्या है उसने, नहीं के जरूरत सै? उन्हें धोरे बिठा के एक कप चाह का प्या दिया होगा, ज्यां तो उसके गुणगान लाग रहा है। जब वो चाहवे ना, बतेरे रिश्ते करवावे है, अर तो इब ती का ब्याह हो लेंदा मेरे बेटा का, अर ये लत छोड़ दे यू। सुना है के? क्यां में बड़ रही सै? ला, या तो लेट रही सै। के करूं, लेट रही हूँ इतनी गर्मी में, और के करूं? तू सहज नहीं बोल ले, और गोजा बाजता है जागा। अरे के सहज बोल ले? उड़े बैठे थे कई आदमी, ताश खेलां थे। हाँ। उड़े जिक्र चाल गया। क्यां का? वो सोमबीर तो इतना बीमार हो रहा सै, जमा मरण न हो रहा सै। फिर कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो, हमने ठेका ले रख्या सै? किसी बात करे सै? मार्या कुट्या किसा ए हो, फिर भी अपना आण जाण सै। अरे, अरे, आण जाण, मेरे वो सारी बात दिल में बैठी है इब्बी भी। अर जिसा कर्म करेगा, उसा तो भोगेगा। जिंदा आदमी के लिए कोई भी मान लिया भी भैंस भी काढ़ सकां हां और प्यार मुलाजा भी कर सकां हां। अरे धरती पर तो बिक गया तो फिर के करांगे अभी? दारू ने खत्म कर रख्या है और कोली भरे रहा करती उसकी माँ। आज समझ में आओगी उनके, अक कितना गलत करया करते वे। भाई, इब के इलाज सै, उनके कर्म माड़े। नहीं, माँ कोई प्या की राजी कोनी हो। कर्म माड़े करे हुए थे। अक ऊपर ते लिख के आया था, तू पिए जाइए, मेरे ना पिनते। जिदे तने बात आऊं सै। फिर लक्षण हो हैं, अपने बालकां ने संस्कार दिया करे। अक बेटा अच्छी चीज कोन्या, अर वा भाज भाज कोली में घाल ले उन्हें। तू इब वो न्यू कहे करे, ननद भाभी आली डाल गुड़न की तो बात दे छोड़। Our new है, घरी जा आइए, फेट आइए, उनके मन में न्यू होएगी, आई थी। मेरा तो को जी करता ना जाण ने। मैं कहण लाग रहा, बात समझ में कोनी आओगी। देख, वो सै सौ बुरे, बुरे के लिए बुरा कोनी होया करे सै। और मेरी बात सुने, अच्छा आदमी वो ए कुहाया करे जो बुरे टेम में काम आवे। जावांगे, बेरा पाड़ आवांगे, कोई पीसे धेले की जरूरत हो, दे देंगे। कोई गाड़ी घोड़ा रहे, कड़े अस्पताल में गेली जाना हो, के बिगड़ जाएगा अपना? माँ, बाबू सही कहण लाग रहा है। हैं, वो तो दारूबाज था माँ, जो हरकत करी सो करी उन्हें। हैं, इब हम बेरा भी नहीं लेके आओगे ना, तो गाम राम हमने नू थूकेगा, अक देखो रे, पड़ोसी थे, हैं, जाके ने एक बार जात पूछण जोगे भी कोनी होए। वो तो दारूबाज था, तेरी ताई। कोई बात कोन्या, किसे का आकड़ स्वभाव हो जा, कोई थोड़ा नरम स्वभाव का हो जा, हैं, ये तो ताई का एक औलाद सै वो, हैं, और उसके गेला देख, ये माड़े दिन आ रहे हैं, उसके दिल पर के बीत रही होगी, थोड़ा पूछ का होगी ना, थोड़ा हनु ढेठ सा बंधेगा। चलो बेटी, मेरा कुणबा ज्यूकर राजी, मैं थारे गेल्या हूँ। हाँ तो चलो, पूछ आओ। बात राजी की कोनी हो, रोड पर एक्सीडेंट हो रहा हो, कोई किसी ने कोनी जाने, लेकिन फिर भी वो ठा के अस्पताल ताईं पहुंचाओ सै। अरे आप ही तो पड़ोसी गड्ढा सा, अपना हक बना सै। पड़ोसी क्यों नहीं, तो दादा की औलाद सा। चलो कोई ना। आ जाओ। आ जाओ बेटी, तू भी चल। चलो। कोई ना सुमित्रा, हो जाएगा ठीक भाई, हार नहीं मान्या कर, टूटी का बूटी जरूर लागे है। मन्ने नहीं लगता सुनीता, कुछ ठीक होगा। सब किमे ठीक होगा, हिम्मत का राह में माती है जीजी। हमने तो किसे का बुरा भी नहीं करया, ना मेरे बेटे ने। बुरा कोन्या करया, वो दारू ने नाश कर दिया मेरे तो लाल का। बैठ जा बेटा। आराम। अब के बताया है ताई? के बताऊं बेटी, मेरे तो कही भी नहीं जावे। इब न्यू कहूँ हाथ जोड़ के, बेटा इब भी छोड़ दे इसने, जी ले बेटा अपनी जिंदगी। म्हारे बुढ़ापा का तू है सहारा सोमबीर, हमने कौन संभालेगा तेरे कुछ हो गया तो? प्रीतम, के बताओ डॉक्टर? डॉक्टर तो भाई न्यू कह है, दारू ने इसका फेफड़ा और लीवर डैमेज हो लिया, खराब हो गया। भाई, दारू पीनी कही है। अगर जो यो और भी पी गया ना, बचे कोनी, लाकड़ी इकट्ठी कर ली। दारू पीणिया का यो हाल हो सै, तन्ने न्यू बेरा किसी दारू आओ आजकल, निरा जहर आओ सै यो, और ये टिंगरां का समझ में कोनी आ रही। मेन कारण यो ही तो है, इस औलाद का समझ में आ जाए तो फिर दिक्कत है कोनी। बेटा, देख, तेरे माँ बाबू क्यूकर रोण लाग रहे भरड़ भरड़। इनका बुढ़ापे का एक तो सहारा है बेटा, समझ जा, वार ना हुई है, इब समझ जाएगा जब भी फायदा रह जाएगा लाडले। बेबे, इसकी एकला की गलती कोन्या सुनीता, इसकी कसूरवार मैं हूँ। जै मैं धमकांदी ना, इन रुपये देंदी, तो के बेरा छोड़ देता यू। सुमित्रा, भुंडा लागे है, आज तन्ने भी आया है ना पछतावा, होया ना इस बात का? खूब हो रहा है बेबे पछतावा। रिश्ता इसा कारण ना हुआ था, क्यों लोग बाहर तहकीकात तो करे हैं, बूझ के जा, जब न्यू कहे थे, ए, इतनी दारू पीवे है। के करां? अरे कम तै कम इब तो शर्म आणी चाहिए तन्ने। इस माँ बाप का के खोट सै रे, तेरे मुंह कानी देखें, सुधर जा। ठीक कहा काका, बहुत बड़ी गलती करी सै माँ मन्ने। अर जो पी ली, बा पी ली माँ। इब भी छोड़ दे, इब भी कुछ कोनी बिगड़्या, ठीक हो जाएगा तू। आज तै आगे जो पीऊँ ना, तो तेरे सिर की कसम लागे माँ, कोन पीऊँगा आज तै आगे। न्यू बता, जब तेरे कुछ हो गया, मैं न्यू सोचूं, तेरे कंधे पर जावां हम, हैं? ताई, क्यों इसे माड़े बोल बोलण लाग रही? सब किमे ठीक हो जाएगा। अर ताऊ, जब 6 महीने भी तन्ने छोड़ दी ना दारू, 6 महीने के बाद तेरा ब्याह मैं करवा दूंगी, मेरी बुआ वाली छोरी ने ले आऊंगी। अरे ना, इब तो चाहे ब्याह हो चाहे ना हो, दारू का हाथ कोन लगाऊं। अर जो गेल ने किम भूल में भाई किम कह दी, उसके लिए मन्ने माफ करिए। कोई बात ना सोमबीर बेटा, इस बात ने दिल पे ना ले। बहू बहुत समझदार है, उन बातां पर तो माटी गेर दी इसने। अर तू भी पछली बातां पर तो गेर माटी, अर आगे तै सुधार ले बेटा। हाँ ताऊ, कोई गिला शिकवा कोनी मन्ने। जब गिला शिकवा होए तो आड़े थोड़ी आऊँ। बस ये पीनी छोड़ दो, अपनी सेहत पर ध्यान दो, अपने माँ बाबू पर ध्यान दो, हैं? आने वाली जिंदगी बहुत पड़ी है, जब न्यू चले गए तो जिंदगी बर्बाद हो जाएगी। ठीक सै, मन्ने भी कोन सोची भाई बेटा, और बहू कोनी, भगवान के रूप में सै तू। काकी। हाँ बेटा। भगवान आई सै तेरे। बेटा, वो मन्ने तो बेरा है, पर तू भी संभल गया, या भी बढ़िया है बात। अर आंगलियां तो नू कदे दूर कोन्या होया करे बेटा, हम थारे तै दूर कोन्या। टेम हो सै काकी, आदमी बहक जा सै। इब तो तेरा समझ में आगी। समझ में आगी। राम राम जी सारा ने। तो म्हारे परिवार के अर सोमबीर जी के तो समझ में आगी है, अक दारू तै क्यूकर घर बर्बाद हो जावे हैं, ना रिश्ते होते, और मतलब बड़े बड़े घरां का नाश होंदा भी देखा है दारू की वजह तै। तो भाई किमे बात ना है, खाण पीण के और भतेरे सौदे हैं, वे खा पी लिया करो, तो इन्हें छोड़ दो और अपने घर ने बसाओ, अपने रिश्ता ने बचाओ। तो बस या एक छोटा सा प्रयास था। अगर आप लोगों का वीडियो समझ में आई हो तो प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।